जवानी बवाल लगे हे ला सैया चाही रे। अरे आगे। अरे यार, ते पैसा बर का हाय हाय पर काबर करथस, हैं? त नितेश भाई, मोर घर ह कच्ची हे यार, तेकर से करे ल पड़थे। बस बे, इतनी कन के बात बर टेंशन लेथस। ते एक काम करबे, एक डब्बा माटी तेल लेबे और अपन घर पर सींच देबे और नीचे से आगी लगा देबे। तोर घर तको पक्की हो जाही और तोर घर वाले मन तको पक्का हो जाही। साले नहीं तो, तोर बस चलही त ते आदमी ला जिंदा भुंजवा के खोइला करवा देबे। का दुख ला गोठियाबे रे? मोर बैक कवर चिरा गे का रे? या, मोबाइल। अरे वाह यार, अबे मोबाइल ल बेच के ना घोरहा में घर बनाहूँ। कुकुर ला खा दे। अबे साले सीमेंट मुंह के इंसान, कभू बाप पुरखा म देखेस मोबाइल ल बेच के घर ल बनावत? इहू कोनो गरीब के मोबाइल होही। अरे भाई, हमर ला पातिस त ओहू देतिस। चल, दे देथन रे भाई। नहीं देतिस बे। अरे देतिस न रे भाई, देखबे तोला देखात हूँ, देखात हूँ भाई। हम पागल नहीं है भैया। पसीना में सुतत हे, घर में खुसरे खुसरे। आरे प्रीतम प्यारे, बंदूक में ना तो तोर जैसे माल कहाँ मिलही मयारू रे। देखे बे, नहीं दिस। हव यार। अबे, हमर मोबाइल यार। शाखा का बस चले तो हर मंडप चला दे। साले, तोर 4000 के मोबाइल के चक्कर में ना, ते मोर डिस्प्ले टच वाला फोड़ डरबे। तोला पता है मोर मोबाइल कतका के हरे? 77500 के। अरे वाह, अतना हजार के मोबाइल कहाँ ले पास यार? का काम करथस? अम्मी जान कहती थी, कोई धंधा छोटा नहीं होता और धंधे से बड़ा कोई धर्म नहीं होता। लोहा टीना वाले। अबे, कैसे करथस? अरे कहीं नहीं, ये अंदर की बात है। चला बे, आराम करबे घर में। हे भगवान, तोर दे मोर करा सब कुछ हे, धन हे, दौलत हे, शोहरत हे, बस एक औरत नहीं हे भगवान। मोरो सुन्ना बगिया म एक फूल खिला देते भगवान, जवान नहीं डोकरी के एंट्री करा देते भगवान। अरे बाप रे, ये ह तो डोकरा मन के इमरान हाशमी तइसे लगथे। अब देख। नदिया कस पानी तोर जवानी उफान लेथे वो। दुनिया हसीनों का मेला। ए, सुन ना। हाँ, बोल ना। मोर जैसे 80 साल के जवान लौंडा रहत ले अपन नाजुक नाजुक हाथ ला काबर तकलीफ देवत हे? नहीं, काहे कहत हूँ राजा, ले टेंट डर। करौंदा ना हे रे बैरी। चल करबो दुनो लव मैरिज महीना जून में। धक धक करने लगा। तो कहिबे हमला। रंग देख के दीवाना हो गया, हाँ मुन्ना गोरा रंग देख। ओ चुरा के दिल तेरा चली मैं। वाह, मोर मरद बरोबर दिखइया मल्लिका शेरावत। हाँ बेबे, मैं खुद डौका लोगा। मोर डोकरी देखेच का रे? अच्छा, तो डोकरी, वो हरियर कलर के पहिरिस तेन? हाँ, हाँ, हाँ। अरे, वो श्यामा डोकरा तीर भगा गे दोती बर। का? अरे उमर 85 मा मोर बाबा बौरा। कालू! क्या बाबू? काकर सामा ताकि? सकोदू आदमी है यार। सुन बेटा, हमन मेर ना पूरा तरह से सेफ हन, पूरा तरह से सेफ हन। अउ तोर बाबू ना 13 मुल्क के पुलिस खोजत हे, तेकर आज तक होके काकरो हिम्मत नहीं हो कि धक्की कर टच कर सकत। भारी सेफ हस बाबू तेती। हाँ। अबे कल दे रहा हूँ कि सेफ है कि नहीं रे? सेफ नहीं, पूरा कैटरीना कैफ है बाबू। लेकिन काला बोलत हस मोला समझ नहीं। तू कुत्ते का पिल्ला है। अच्छा, रत्न ल बोलत हस, रुक, मैं अभी लावत हूँ। अरे वाह, रत्न। अबे, आज तक ते चड्डी तक नहीं पहिरे हस अउ अपन गाड़ी ल गमछा पहिरा के घुमात हस रे। अरे भाई, गाड़ी के टायर म लुगरा फंस गे हे, तेला निकाले के कोशिश करत हों, निकाल देबे का भाई? ठाड़ गर्मी हे, निकाल तो सकत हूँ, लेकिन ना, मोला ठंडा चाहिए। ठंडा का, तोला गर्मी करवा दूँ, निकाल दे भाई। तो फिर देख, घुच, हट बे। देख, ओती बर देख, ओती चक्कर ला, न्यूटन व्यूटन कर। अरे, चालू करके आगे बढ़ा। हार्वेस्टर चलवावों का वो, अरे आके तोरे गरमा गे जी। तरीक जात ले। तो ड्राइविंग लाइसेंस कैंसिल करवाहूँ। मोर करा त लाइसेंसे नइ हे। वइसे नइ बोले जाए वो। त अपन डोकरी दाई चौथिया मारे हस का रे? साले हेलीकॉप्टर बरोबर गाड़ी चलाए हस। भाग रे। आत्मा ला ठेस पहुंच। क्या से क्या हो गया। अबे भिखारी, नितेश ला देखे हस का बे? साले तोर बाप भिखारी, मिही हरंव बे नितेश। त तोला कइसे कुतिया उतिया चाब दे हे का रे? कुतिया चाबिस नहीं बे, बन बिलार चांट के भागे हे साले ह। तरीक जात तक ले चिढ़ रहे। अबे, ओला छोड़, मोर बात ला सुन। हाँ। मोला ना रत्न मिले। रत्न मतलब बहुत सारा पैसा। पैसा? रत्न मिले। ए, रत्न, चल बोल। सावन का महीना। रत्न मिले। पैसा। मोर तीर मा तैं आना गोरी। अरे यार, पाछू डहर ले गाय गरवा आवत हे, तइसे लागत हे। साले खुद के सकल कोटनहा बरोबर हे, त गाय गरवा बरोबर लागिस। अभी देख, देख, कोनो हव? साले अंधरौटी छाल। देखे रे, कोनो नहीं रिहिसे। लेकिन आवाज तो आवत हे भैया। अरे नहीं हे ना। देखे बे, कोनो हवय? साले। या, छत्तीसगढ़ के आबादी बढ़ गे का रे? पाँव परत हँव टूरी रे, पाँव, पाँव, पाँव परत हँव। ए मोर पूना के पारो, देसी छोड़ के इंग्लिश के थर्रा मारबो। पहला ते का करबे वो? मोला दे ना, दे ना वो। अबे मोर ऑफिस छोड़ के भाग बे, मोर ऑफिस, मोर पैसा। जब ले देखे हँव तोला गोरी, दिल दीवाना। कोन हे रे? मारिस तेन ह? अरे मैं भी कोन मारिस हे? ये हो सकथे, ये खड़े हवय। हे भगवान, ये हो सकथे। 2 रुपया पैसा बर अपन के दोस्त मारे परत हे। दे, एला दे भाई, ते मार ओला। रतन मिल गे भैया। अब ये रतन मिल गे ना, त एकर छोड़ 10 झन अउ भाई आ जाही। अरे, पार्टी हे रे। अबे, फेर कति झोला कति रे? अबे, मैं तो ऊपर डहान फेंके रहे हूँ रे। बाबू, ये मन ला इनाम उनाम दे यार, पता हे हमर मन के रत्न वापिस करिस बिचारा मन, एक नंबर आदमी। साले, ये मन तो चोरी कर रहिस हे। वो अच्छा होइस मिल गे। ए, तोर दाई मोर माथा ल फोड़ देतिस। वइसे भी ओकर माथा हमेशा गरम रहिथे। साले हो, तोर दाई के चक्कर में साले ओकर भाई भगा गे। मारा रे तेल लगा के। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। साले अतना मेहनत करेन भाई, तभो ले कुछ नहीं मिलिस। अरे त टेंशन झन ले पगला, तोर भाई अभी जिंदा हे। फेर इहू में एको रुपया नहीं, भिखारी के औलाद कोन हे? हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? ये तो मोरे पर्स हे बे। चोर साले। बवाल होगे तगड़ा रे। जब ले देखे हँव तोला रानी, दिल दीवाना होगे।